को ये ना पची गले ताको गोटे गाड़ी रे पठे दवा ନାଇଁ ଭାଇ ତା କରିବାନି अबे कौन कहू बे ରକ୍ତ हां କି ରକ୍ତ रक्तटा तो भारी कहीं डायलॉग टा कहू रक्त बे जा उठी पड़ा तो सीन सोइला नहीं बर्तमान मैनेजर बिगड़ी सीन सोइला तू करे करे पळेउ ना से ऊपर पळेला ବୁଝିପାରିଲନି ଆଉ सारे गमना वाह अबे चाल जीवा झुमुरी पाखकू ता झियो सारे गमना तते कहिथली तते मो भिलियान ठिया भी तू तळे रहबू तू मोर साइड गुंडा अति गोटा बाजियो पिलाटा गुडी ए तू आगुरु को यात्रा बाटे तू ଭାଇ ମୁଁ ବାଣେଶ୍ୱରୀ ଗଣନାଟ୍ୟରେ ଥିଲି ବା ଭଲ କରୁଥିଲି कौन करतलु ମୁଁ ସେଠି ଆଗରୁ ଭାଇ ବାଉଁଶ ବାନ୍ଧୁଥିଲି हां ଧୀରେ ଧୀରେ ଟିକେ ପ୍ରମୋସନ ହେଲା ମୋତେ ଟିକେ ଭଲ ପାଇଲେ ଛୋଟ ଛୋଟ ଟୁକୁରା ଟୁକୁରା ରୋଲ ଦେଲେ ଆଉ ଆରେ ବର୍ତ୍ତମାନ ମୋତେ ଭିଲିଆନ ପାଇଁ ଅଫର ସବୁ ଆସୁଛି ମୁଁ ଭାବୁଛି ଆଉ 2 ମାସ ପରେ ଛାଡ଼ି ଦେଇକି ପଳେଇବି गोटा मला गधिया भलिया देखा कहला भिलियान में ऑफर आउछ अबे देख टोका देख चांगाडो अरे एटे सब कोन करछो सर नमस्कार अरे एटे कोन करछो तमे सब मु वर्ष को एते टका दउची सारे टिके मझरे टिके सीन भूल अरे गेला नाइ लोकोटा तमे पळे चली जिवे तमे जेतु रेल सेल आरंभ करो हला आज्ञा सारे मु कहथले टिके सुनना टिके मो पेमेंट टा बढ़े देले मु टिके मेन भिलियन टा आउ टिके भलई कर अरे पेमेंट बढ़िबो हेले तमे काम करो आगो सारे मु करबी किछि असुविधा नै मैनेजर आउ मु कोन कहथले कि जो रेप सीन टा हिरोनी संगे मु घंटाए खंडे कर हेले लोक पूरा ताजु हेबे पूरा माने लोक जन डरी जियो अरे 2 घंटा काल करे सेति में छड़ा गेला हला ओके सर नमस्कार सारे आ ये कोन जानि छी सारे हो जानि छी ना सुनिया को सर आपण किभଳି मैनेजर ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଏତେ କଥା ଖାଇବାକୁ ଦେଲି ଏତେ କଥା କହିଲି ଆପଣ କହୁଛନ୍ତି ସେ ମୋତେ 2 ଘଣ୍ଟା ମୋତେ ରେପ୍ କରିବ ସେ ଦେଖା ହେଉଛି ଗୋଟେ ପିମ୍ପୁଡ଼ି ଭଳିଆ ମୁଁ ତ ହାତୀ ଭଳିଆ ମୂଷାଟା ଯଦି ହାତୀ ଉପରେ ଚଢ଼ିବ କେମିତି ଲାଗିବ ଆପଣ କହିଲେ ଆପଣ ତାକୁ କୁହନ୍ତୁ ରେପ୍ ସିନ୍ଟା ମାତ୍ର 3 ମିନିଟ୍ ଭିତରେ ସାରୁ अरे ना ना ता मन टिके बुझी गेले से मन को एडजस्ट हे जिवो ସାର୍ ମୁଁ ଏ ପାର୍ଟି ଛାଡ଼ି ଦେବି ନାଇଁ ମୋତେ अरे ନାଇଁ ନାଇଁ ହିରୋନି କ'ଣ ମୋ ଉପରେ କଥା କରିବ ସାର୍ ମୁଁ ପାର୍ଟି ଛାଡ଼ିଦେବି ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବି ତାକୁ ସନ୍ତୁଷ୍ଟ କରିବି ତା ସାଙ୍ଗରେ ଗୋଟେ ଆଇଛି ଗୁଟକା ଖାଇକି ତା ପାର୍ଟି ଯୋଉ ଗନ୍ଧ ଛାଡୁଛି ସିଏ ରେପ୍ କଲା ବେଳକୁ ଇଏ ଗଳି ଯାଉଛି ତା ଭିତରେ ମୁଁ କେମିତି କ'ଣ ମ୍ୟାନେଜ କରିବି ସାର୍ ମୁଁ ତାକୁ ବାରମ୍ବାର କହିଲା ଭଲ କପଡ଼ା ପିନ୍ଧି ଗୋଟେ ବାଉଁଶ ବନ୍ଧା କନାଟା ଗଣି ମୁଣ୍ଡରେ ବାନ୍ଧି ଦେଇଛି ଆରେ ତୁ ସେ ଭଲ କପଡ଼ାଟା ଆଣିଲୁ हो के भलो लुगा बिदिके आसे हला